उ चाळणी जना मार याडी आटो छाणच, उ चाळणी जकोण आटो हेट आचो आचो फेक दच। अन बसका बसका छाती पर काढलच। हा, अन छादळा जार झाटक जना बुंडा बुंडा बार फेक दच, आचा जार पेटेम रकाडच। म्हणजे कळी काई वात? हम चाळणीर विचारेम रिया, आचे आचे विचार गमा दिया, आचे आचे साधू संत गमा दिया, बाई रुपया लार लाग जाया, बसका लेन छाती पडे रलिया। कत आय कती कोनी, काई लिदे काई कोनी, हानू नव। छादळार विचार रकाडा, आपल्याला खरो कळच, खोटो कळच, आचो कळच, भला कळच, झेर कळच, अमृत कळच, कळताणी वेंडे मत बणो। मेरे भाइयो, आचे आचे विचार तमार हरदेम रकाडो। ये वात तमने उपयोगी आयवाळ छ। फसो मत, अब जागो, जागो करताणी। जगेरो जगदारू प्रभु सेवा भाया। दादा दूरी री लगायो नया। नामेर विसर वेरो तमाशार गोडी। सत विचारेर चला द गाडी। केन वाटेनी आचो रू, केन वाटेनी प्रेमेती रू, पण ये वात आपणे माई काई नी। एन कारण छ, देव झाला पाठमोरा, नुसती विघ्ने येते घरा। याडियो, बाईयो, तम तो फार शक्तिवान छो। तमने एक मंत्र के जाऊं छु म। तम जना बाटी नाको छो नी बाटी, बाटी आटो वसणो जना, मने मने भगवानेर नाम लो। देव एकच, सेवालाल, पांडुरंगा, दत्तात्रेय महाराज, सामा दादा, सामकी याडी, बजरंग बली, हानू मने मने माई आटो वसणो, ओर बाटी वेजाय, अन वो छपचारेर खायेम आ जाय। खायेन आयेर बाद वो छपचारेर विचार ऑटोमॅटिक विचार बदल जाय, ज्ञानवान विचार, विद्वान वेजाय। जसो खायो अन्न वसो बनच मन, अन्ना जेपच। पण काई काई मारी याडी भन म देखू छु, बाटी करच, छोरा काई सतायन लगो, पण जो आटो वसळता जो भांडच, रिटाळा सा, फुगला सा, टेपरा सा, फुगला, अन काई काई तरेती भांडच, उसे आटे वसळा जावच, अन वसोच खायेम आ जावच, अन छोरा वसोच बकेन लग जावच। करताणी जसो खायो अन्न, याडियो तम ये घरेर मांडण छो, घरेर लक्ष्मी छो, बाल बच्चान आछे वळण दो, आछे संस्कार दो, व्यसनेती छेटी रो, व्यसनेती छेटी रो, भगवानेर नाम चिंतन करो। भगवान तमने अतरा भला औषध दिनो छ भाईयो, जो भगवान आपणे बावडा आपला उपकार छ, 100 वर्ष, 80 वर्ष, 70 वर्ष तमने औषध दिनो छ, वो ऋण फेडे सारू तमने एक वात के जाऊं छु म। आवडा भला औषध दिनो छ, ओरे माईती फक्त तम 10 मिनिट भगवानेन वेळ देती जाओ। आंघोळ स्नान करताणी ओर नामेर चिंतन करो ओर मुण्यांग। तमार सुख स्वरूप दन जाय, भरभराटीरो दन जाय, सुखमय जाय, काळकंट आव कोनी, अन तमार परे ऋण फिटतो जाय, फिटतो जाय। रोज तम आंघोळ स्नान करताणी 10 मिनिट वेळ दो। येर माई जेर जेन फायदो छ। अरे आपल्यान ताव आवगो, आपणो ताव काई दुसर लेवाळो छ? आपण बीमारी आवगी, दुसर लेवाळ छ? आपणो सुख आपणेनच, आपणो दुःख आपणेनच, आपणो पुण्य आपणेनच, आपणो पाप आपणेन छ। करताणी समजन वागा। ओरे सारू जगेरो जगदारू प्रभु सेवा भाया। दादा दूरी री लगायो नया। अंगार रोग जडो बटवेरी मती। अन सुख जेनी जीवने फजिती। हा, हा। दुसर एक वार समजन लो, पाप म्हणजे काई अन पुण्य म्हणजे काई। पाप केन कोचो तम, पुण्य केन कोचो? मेरे भाइयो, पुण्य म्हणजे वो दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। दया धर्म, जेरकन दया छ, जेरकन नम्रता छ, जेरकन प्रेमता छ, ऊ पुण्य छ पुण्य। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। हम कल्ले ठेटरिया, केनी बोला कोनी, हमार घमेंडीम रिया, ओर आवडा पाप छेनी, पाप छेनी। वो रोगेर माई रावण चलोगो, वो रोगे माई जरासंध चलोगो, ओरे माईती तमने हमने बचेर विये, तो भगवानेर नाम चिंतन करो, सत्संग रो, ये तमार हमार जीवनेर खर कमाई छ। जगेर जगदारू प्रभु सेवा भाया, राजा दूरी लगायो। नम्रता प्रेमता भुलारो दया। जिंदगी जारी जवाया। हा, हा, हा। ये मंदिर मस्जिद बटे बद्दल कूचू म। जना भक्त लोक भगवानेन पूछे, भगवानेन। भाइयो, समजन लो, आपण मंदिर का बांधे, मूर्ति का बसारे, ओर लार काई उद्देश्य? मेरे भाइयो, जना भक्त लोक भगवानेन पूछे, भगवान तू कत छी? हम चारी धाम दिटे, हा, चारी वडी फरियाय, पण जत देखो त भाटान पाणी छ। तम खरो को बेन कि बा भगवानेन हमने मळो, हमनेन पूछो, बाटी खादे काई, तमार कन पिसा टका छ काई, तमार तबियत ठीक छ काई, हन पूछो काई भगवान, पूछो काई, मळो काई तमने न, हात ऊपर करो बेन। कोनी मळो। जत देखे वत भाटान पाणी छ। जो 4 मिना चतुर्मास चारी धाम कीधो, ओन तम पूछो, तू चारी धाम कीधो, तो भगवान कती मळो काई? फक्त तमने अतराच किये। काई मंदिर, काई पाणी, काई लोक, एर पेक्षा काई छेनी। पण तू काई खोटो छ काई? कोनी। तमार जो मन भटको छ, विचार चलबिचल छ, ओन जागेप लाय सरू छ। पण जना भक्त पूछे, भगवान पण तू कत छी? उरेन केलागो म दी ठिकाणा छू केलागो, दी ठिकाणा। तो कत? पहिलो ठिकाणो, संत तेती देव, देव तेती संत। संत तेती देव अन देव तेती संत। एक। दुसरो, मंदिर मस्जिद पटेम छू केलागो। भक्त लोक रेन केलाग, भगवान, ये तो मंदिर हम बांधे, ओर रंग रंगोटी हम लगाए, मूर्ति घडान लाए, ओर नाम हम पाड़े, तो ओरे माई कू काई? तो हाँ, मूर्ति तम घडाए, मंदिर तम बांधे, नाम तम पाड़े, पण तम जना आंगोळ स्नान करतानी, परभाती जना दर्शन लोचो, प्रगट वो मूर्ति वच क तमारे हरदेम? तो केलागो हरदेम। म्हणजे वो निमतेती म तमने कळा दूचू कि तमार म से घटे घटेर माई छू। कदाचित भूल जाय करतानी मार संत लोक तमने जगाते हिंडच। समजो, आपुल्या हिता असे तो जागता, धन्य माता पिता तयाचिया। काई थोतांडे वेळ बतारे छो, काई एवढी एवढी वेळ बिताव मत। कोण दिवस येईल कैसा, कोण जाणतो, कुणसो दन कसो आय, के जायनी करतानी। हात जोडा पगु पडा कर बगरद। ज्योतिराम सद्बुद्धि देद। हा, हा, हा। हमारे नामदेव बालू राठोड, नित्रूर तांडा, येरे सामती 51 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाइयो, तम जतरा नाम कीर्तन पे साधन सोपे। म संतेर विचारे केरो छू, तम आवडा भला मंदिर बांधे, मूर्ति स्थापन बसारे, भंडारो करे, वो निमतेती म आपणे समोर म बोलरो छू। मेरे भाइयो, लुटो प्रभुरो नाम, बाई बाई भजो हरिरो नाम रे। ए लुटो प्रभुरो नाम, बाई बाई लुटो हरिरो नाम रे। यशवंत बापू, याडी जगदंबा देवी, सेवादास बापूर भोग लगारो छ, तो आपण थोडसे 2 मिनिट थांब जावा कसं? थांबेरो? कोणी आते ते? हा। हा, हा, आता हमने कल्पना करता, अब बंदच करतो काय? हा? बेन, मन कल्पना करत होती ते। ओताळी बेन, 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 थांबा, थांब। वा भाई वा। हा, हा, आपण सेवेनातच थांबा। मेरे भाइयो। आते ती हात हुबरे जावनी, हात जोडन। हा, याडी आते ती हात जोडतो हुबरो जाव। सेवालाल महाराज की, माता जगदंबा देवी। सेवालाल, तारी कुर्बानी।